न्यू गिलियन चाय बागान में नागराकाटा एकलव्य मॉडल स्कूल कर हाई सेकेंडरी कर छात्र निमी का जे के 81% अंक कर साथ उच्च माध्यमिक उत्तीर्ण करके अपन माए बाप कर साथ चाय बागान क्षेत्र कर नाम रोशन कर छात्र निमी एक्का के बधाई और शुभकामना देवे के लिए आज दिनांक 1/6/2023 बृहस्पतिवार कर दिन में माल ब्लॉक कर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद माल ब्लॉक का सेक्रेटरी बबलू माझी, निकोलस मिंज, पीटर क्रिकेटा और साथ ही अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर और भी अन्य सदस्यगण उपस्थित रहे। देखो पूरा रिपोर्ट। एकलव्य स्कूल से मैं पास होलो 81 परसेंटेज लेके और हम इनकर बोर्ड चेंगमारी स्कूल में रहलक और मैं ऑल ओवर 94 परसेंटेज लानलो और जे रिड्यूस मार्क्स रहे ओकर में 81 परसेंटेज लेके पास करलो। कैसन लागत है? अच्छा लागत है और मोर माँ बाबा कर नाम रोशन कर लो। यहाँ सबको भीड़ होला, मोके देख के अच्छा लगला। माइके तो संस्था आदिवासी विकास परिषद बतले माइके संवर्धना देवे के लगी ना है तो का कहे चाहे? मोके खुशी लागत है जे दादू मने आहन, अंकल मने आहन, तुहिन आहा, मोके खुशी लागत है। मोर माँ बाबा मन के भी अच्छा लागत है। सब कोई यहाँ भीड़ है। फर्स्ट टाइम गांव में ऐसे होते जे मोर लेके यहाँ आवल जा है, न्यूज़ में देखाबन, मोके बहुत खुशी लागत है। मोके आगे कर कॉलेज कर तैयारी करत हन। मैं एखन CUET कर एग्ज़ाम लिखत हन। दुई दिन एखन तक मैं कंप्लीट दुई ठो एग्ज़ाम मैं एखन तक लिखन, 2 दिन जाके और एक ठो एखन लास्ट हिंदी करबै छे। ओकर बाद में का रिजल्ट आवेला तब देखल जाए। का लेके पढ़े के इच्छा है? मैं इंग्लिश लेके पढ़े के चाहना। कर लगे तुमके बहुत खुशी भी लागत है, बहुत अच्छा लागत है कि मोर बेटी अच्छा नंबर से पास होला। अब मैं इतना भी नहीं सोच रहा कि मैं इतनी मोठन कूद जबा कह के बढ़िया लागत है। बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, तूने का करल बागान में? बागान में तो बागान में काम है, परमानेंट काम। परमानेंट काम है। तो का काम करल बागान? बागान में मोर नौकरी मार करी माने एक तो काम से तोर बेटी के तूने पढ़वा। आने वाला दिन में बेटी कोनो अच्छा पढ़ाई करे के लिए चाहेला तो ओकर लेकिन का है करे बदले सपोर्ट ओकर कर लेकिन सपोर्ट कोनो अच्छा जगह पढ़ाई करे चाहिए पढ़वाबा के नहीं? हाँ, अच्छा जगह पढ़ाई कर कोशिश करती थी, हम बाहर भेजे के कोशिश करती। तोरे के नाम? प्रदीप का। सर्वप्रथम सबके जय जोहार। आज हमरे शंखनी चा बागान में आली और हमन के पता चलक कि हमरे कर शंखनी बागान कर मैया निमी एक्का जे एकलव्य मॉडल स्कूल में पढ़ेला और आज हाई सेकेंडरी का जो एग्ज़ाम है, एग्ज़ाम में उमन एक बहुत ही अच्छा रिजल्ट कर लाए। 81% उमन लाइन है और ओवरऑल 90% उमन रिजल्ट कर लाए और हमनी के बहुत ही खुशी लगल जे कि आज हमन कर मैया मन या भाई मन या बेटा मन जे आज शिक्षा की ओर में जे अच्छा रिजल्ट करे के लायक हैं और एक अच्छा पढ़े के तैयारी करत हैं, जेकर से हमके खुशी लागत है। काहे कि शिक्षा ही ऐसा रास्ता है के जेकर से आज एक समाज का निर्माण हो सकेला और आज हमर मैया मन, हमर बेटी मन, हमर भाई मन पढ़बें तो कल एक सुंदर समाज का निर्माण हो सकेला। जेकर लेकिन हम उमन के देवे तो हमरे कोनो नहीं सको, लेकिन हम चाहिल कि उमन के उत्साह हम जरूर देख सकिल, उमन के हौसला देख सकिला, जेकर चलते आज हमरे यहाँ उमन से भेंट करे के लिए आली और मैया मन के हमरे एक सबरना देवे के लेकिन आली कि उमन इतना मेहनत से आज उकर माँ बाबा मन उमन के कड़ी संघर्ष के साथ में पढ़ा लाए। बागान में एगो काम होए कितना संघर्षपूर्ण जीवन बीतेला, लेकिन आज उकर बावजूद आज उमन अपन बेटी के एकलव्य मॉडल स्कूल में पढ़ाई के उमन एक अच्छा रिजल्ट करे सकलाएँ और फ्यूचर में एक अच्छा कॉलेज में दाखिला करे के लेकिन चिंताधारा करे के लायक हैं। आज तमिलनाडु में भेजे के लेकिन चिंता करे के लायक हैं। आज हाई सेकेंड हायर एजुकेशन के लेके उमन प्रयास करत हैं। आज इंग्लिश में 91% है और मैया भी कहते कि मैं इंग्लिश ऑनर्स लेके करे के चाहो ना, तो हम इनके खुशी होल कि आज इस तरह कर हमरे कर समाज कर भीतरे हमार बेटी बहन मन इस प्रकार से मार्क्स उठाते हैं और एक अच्छा पढ़े के लेकिन तैयारी करते हैं, जेके हमरे उत्साह देवे के लिए, हौसला दे के लिए हमरे हियाँ आली। और हमने अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद एक संस्था है के और संस्था बटले हमरे जब भी शिक्षा कर लेके कोई भी असुविधा हो या कोई भी मदद कर अगर ले अगर ज़रूरत पड़ी तो हमें उनके सहयोग करे के लेकिन पूरा मदद देवे के लेकिन तैयार है। बबलू, देखल जाते जे एकलव्य स्कूल एसटी बनकर लेकिन बहुत ही अच्छा पिछले कई साल से अच्छा वहाँ से रैंक भी निकलत है और एसटी मन लेकिन बहुत सहयोग मिलत है। तो एकलव्य स्कूल पाई के और आदिवासी समाज कितना ज़्यादा खुश है और का कहे चाहिए बुझे? स्वाभाविक बात है कि आज एकलव्य मॉडल स्कूल जे हमनी कर सेंटर एक स्कूल है के केंद्रीय विद्यालय जेके किहिला और आज नागराकट्टा में बनाला है और आज नागराकट्टा में इकर फैसिलिटीज पाए के बहुत सारा हमरे कर आदिवासी छुआ मन आज अच्छा मार्क्स से उमन क्वालिफाई करके वहाँ से निकला था, एक अच्छा जगह कॉलेज दाखिला कर पाए और अच्छा आने वाला फ्यूचर में एक अच्छा कोई भी डिपार्टमेंट कर एक अच्छा ऑफिसर बने सकें, एक आर्मी कर ऑफिसर बने सकें, आज सिविल इंजीनियर बने सकें, काफ़ी सारा अच्छा लॉयर हो सकें, डॉक्टर हो सकें, इंजीनियर हो सकें और उकर लेके हमें खुशी आई। और हमरे और भी कहे के चाहिए कि इस तरह कर स्कूल मॉडल स्कूल आज हमरे के माल ब्लॉक में भी होए के चाहिए। आज नवोदय स्कूल जैसे हमरे कर माल ब्लॉक में भी होए के चाहिए, ताकि हमरे कर माल ब्लॉक क्षेत्र कर भी हमरे कर आदिवासी समाज कर छुआ माने उकर में पढ़े सकबा और एक अच्छा रिजल्ट कर सकबा और एक अच्छा सुंदर अगर शिक्षा करी और अगर बढ़त है तो एक सुंदर समाज कर निर्माण हो सकी। के नाम? मोर नाम बबलू माझी है के मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर माल ब्लॉक कर सेक्रेटरी। और अगर गांव में एक ठो बेटी अच्छा नंबर से पास हो, का कहे चाहिए रहे? हमन कर लगे बहुत एक खुशी कर ये दिन है के जे हमन के न्यू ग्लेन मिशन लाइन में नीमे एक्का जो बेटी है, ओकर बाप का नाम है के प्रदीप एक्का, जाए जो अच्छा नंबर में पास करके एक गांव कर हर एक आई बाबा मन कर लगन खुशी कर लहर है। और चाहिला हमरे मन की हमन के आदिवासी में से चाहे बगान क्षेत्र में क्यों ना हो, फिर भी ऐसे नंबर जा आने वाला मन कर लगे हमरे बहुत माने गर्व कर बात है के ताकि और भी भाई बहन माने ये लेके पढ़ करके अपन माए बाप कर रोशन करो, गांव का रोशन करो और इस प्रकार से आगे बढ़ो, यही हमारे मन के शुभकामना दी मिला। और निकोलस मीन है। कहाँ के रहे? मैं न्यू ग्लेन के ही है।